पुनर्वार कुमारं आज्ञा दय्‌का बिज्यात, हे अगस्त्य मुनि, हानं विदर्भ देशय् भीम राजां बास यानाच्वन। थ्व राजाया सन्तान मदयाः रानी नाप महादुःखं खँ ह्वानाच्वंगु बखतय् अवधूतिनि छम्ह भिक्षा फ्वं वःगु स्वयाः रानीं धाल, भो महाराज, अवधूतिनियाके छुं उपाय अवश्य दइ। न्यना बिज्याहुँ धाःगु न्यनाः राजां अवधूतिनियात धाल, भो अवधूतिनि, जिमि सन्तान मदयाच्वन, छलपोलयाके छुं उपाय दु ला धकाः न्यंगु बखतय् अवधूतिनिं धाल, भो महाराज, थ्व वनजंगलय् तपस्या यानाच्वंम्ह दमन ऋषियाके बिन्ति याना बिज्याहुँ। छलपोलयात सन्तान अवश्य प्राप्त जुइ धाःगु न्यनाः भीम राजा अति खुसि जुयाः अनेक धन द्रव्य बिया छ्वत। थुगु बखतय् अवधूतिनिं धाःथें महादुर्गा वनय् च्वंम्ह दमन ऋषियाथाय् वनाः भीम राजां बिन्ति यात, भो ऋषि पुंगव, जि छलपोलयाके शरण वया। जि सन्तान मदया निम्ति पितृलोक उद्धार मजुल, राज्य प्रतिपाल याइपिं मन्त। जितः उद्धार याना बिज्याहुँ धकाः बिन्ति याःगु न्यनाः दमन ऋषिं धाल, भीम राजा, छलपोलया सन्तान अवश्य दइ, सन्देह कया बिज्याये मते। थ्व जिगु आशीर्वाद व्यर्थ जुइ मखु। थःगु राज्य ल्याहां बिज्याहुँ धाःगु न्यनाः भीम राजा थःगु देशय् ल्याहां वयाः ऋषिं धाक्व खँ रानीयात कनाः महा आनन्दं बिज्यानाच्वंगु बखतय् ऋषिया आज्ञा थें अत्यन्त सुन्दरी दमयन्ती कन्या छम्ह व दमन दान्त दमनय् स्वम्ह पुत्र प्राप्त जुयाः भीम राजा महा आनन्दं बिज्यानाच्वन। छन्हु वीरसेना राजाया सभाय् दमयन्तीया अनेक प्रकारं रूप गुणया वर्णन जुयाच्वंगु नरराजां न्यनाः मनय् असंख्य वेदना प्राप्त जुल। नसां द्यंसां गनं वंसां चान्हि मनय् दमयन्ती जक लुमंकाः हालाभुँइ थें जुइकाच्वंगु स्वयाः पासापिन्सं धाल, भो नरमहाराज, आमथे चान्हि दमयन्ती धकाः हाला जुयां छलपोलयात लज्या मदु ला धाःगु न्यनाः नरराजा खः भालपा क्वछुनाः सभाय् मच्वंसे उजानय् बिज्यानाः अनेक स्वां सिमा फलया शोभा स्वयाः झसुका जक तयाः उखें थुखें चाःहिलाः पुखू सिथय् वनाच्वन। थुगु बखतय् थ्व पुखुलिइ लुँया पपू दयाः प्वाला प्वाला निमा अत्यन्त सुन्दर जुयाच्वंम्ह हँय् म्हिताच्वंगु खनाः नरराजां धाल, अहो, थ्व गुज्वःम्ह हँय् गुबलें न्यने स्वये मनया लुँया पपू दुपिं, आः जि थ्व हँय् अवश्य लाये धकाः अनेक यत्न उपाय यानाः लुँया हँय् लात। थ्व हँय् महाकरुणा स्वरं हालाः हाहाकारं धाल, जि अभाग्यं थुज्वःगु विपत्ति जुल। मिसाया मचा थ्वत, मां बुढी जुल, थःमि छु हवाल जुइ, आः जि गथे वने, छु उपाय याये, छु कारणं थुज्वःगु अवस्था नये माल धकाः शोक यानाः बिन्ति यात। भो नरमहाराज, छलपोल अति धर्मात्मा, महादयावन्त, अति ज्ञानी, छलपोलं जितः फुक्के मते त्वःता छ्वया बिज्याहुँ, जि छलपोलया मनय् तयाच्वंगु उपाय याये धकाः बिन्ति याःगु न्यनाः नरराजां धाल, भो राजहंस, छं जिगु मनय् च्वंगु उपकार गथे याइ धाःगु न्यनाः राजहंसं धाल, भो नरमहाराज, विदर्भ देशय् भीमराजाया पुत्री दमयन्ती अति सुन्दरी। थ्वयाके जि वनाः छलपोलया गुण वर्णन यानाः छलपोल नाप ह्वनेगु उपाय याये धाःगु न्यनाः नरराजाया मनय् आश्चर्य चाल। जिगु मनया खँ थ्वं गथे सिल, मनय् च्वंगु खँ स्यूम्हसें जिगु ज्या अवश्य सिद्ध याये फइ धकाः मनय् तयाः धाल, भो राजहंस, छं जिगु मनय् च्वंगु खँ सीका काल। थ्व दमयन्तीया निंतिं जिगु प्राण अवश्य फीगु जुल। जिगु प्राण रक्षा याये मयाये छं खुसि जुल। थ्व ज्या याकनं यानाः जिगु प्राण रक्षा या। छंके सहस्र कोटि बिन्ति, निश्चय छितः त्वःता छ्वये धाःगु न्यनाः राजहंसं धाल, भो नरमहाराज, जि थथें वनाः थ्व ज्या यायेगु जुल। थुकी छुं सन्देह काये म्वाः। छलपोलपिं गथे यानाः हुंके जि अथे गुण वर्णन यानाः हुंकेगु उपाय जिं याये। थ्व ज्या मयाःसा पञ्चमहापाप जितः लाइ धकाः राजहंसं धाःगु न्यनाः नरराजां मनय् बिचाः यात। थ्व पंक्षी जाति थ्वं थुलि तक सत्य ब्यूसेंलि त्वःता छ्वये धकाः मनं भालपा धाल। भो राजहंस, छन्त जिं अवश्य त्वःताछ्वये। जिमि दमयन्ती याकनं हुंकाः जिगु प्राण रक्षा यानाः छिं पुण्य कयादिसँ। तर जितः हय्‌कल धाःसा जिं स्यनागु पाप छन्त लाइ। याकनं वनाः थःगु थुगु कार्य याये धकाः त्वःतूगु खनाः राजहंसं धाल, भो नरमहाराज, पंक्षी जाति जूसां थ्व सत्य बियाः हय्‌की थ्व ज्या याये फइ ला धकाः सन्देह कयाः बिज्याये मते छि। जि थथें वनाः दमयन्तीयात खबर वने धयाः राजहंस ब्वया वनाः कुण्डीरपुरया पुखुलिइ जूवन। थुगु बखतय् दमयन्ती थः सखीगणपिं सहितं थ्व पुखुलिइ जलक्रीडा यानाः म्हिताच्वंगुलिं त्यानुया पुखूसिथें थाहां वनाः विश्राम यानाच्वंगु बखतय् थ्व राजहंसयात खनाः सकलें आश्चर्य चायाः दमयन्तीं धाल, ओहो, थ्व हे गुलि बांलाः, लुँया पपू दुम्ह, न्यने मनंगु, स्वये दत, गुज्वःगु आश्चर्य, स्व स्व धकाः सखीपिं नाप खँ ल्हानाच्वन। आः थ्व हेयात न्ह्यागु यत्न यानाः नं लाना बिया धाःगु न्यनाः सखीपिन्सं धाल, जिमिसं फक्व जत्न यानाः स्वये धकाः सखीपिन्सं खिपः इत्यादिं पनाः अनेक यत्न युक्ति यानाः कय्‌कासां नं अथे नं लाये मफु। थ्व हे धाःसा दमयन्तीपाखे जक वनीगु, सखीपिं सतीतकि बिसें वनीगु। थथे ताबय् तक सनाः च्वंच्वं लाये मफुगुलिं दमयन्तीं धाल, भो सखीपिं, थ्व हे छिमिसं लाये मफुत। जिथाय् सतिक जक वइगु, जिं लाये फइ ला स्वये। छिपिं सुं थन न्ह्यःने च्वने मते, तापाकं च्वँ धाःगु न्यनाः सखीपिन्सं खँ भालपाः सकलें तापाक च्वं वन। थुगु बखतय् राजहंसं मनय् बिचाः यात, आः धाःसा दमयन्ती याकःचा जुल, सतिकं वंसां जिल धकाः वंगु बखतय् दमयन्तीं ज्वनेत ताक स्वयाच्वन। उगु बखतय् हेनं ज्वंके थें ज्वंके थें यानाः ताबय् तक सना च्वंसेंलि राजहंसं धाल, भो दमयन्ती रानी, जितः छु ज्वने त्यना? छलपोलं ज्वने न्ह्यः जिं कन्हय् निषध देशय् वीरसेन राजाया पुत्र नरराजा असंख्य बांलाः कामदेव समान थुज्वः सुन्दर पुरुष धकाः छ छलपोलं ज्वने लायक जितः ज्वनाः छु याये? हानं वसपोलया जस गुण गथे ह्वाँय् द्वःछिगु म्हुतु दुम्ह शेषनागं ह्वाये फइ मखु। थ्वति ग्यःम्ह सुन्दर पुरुष दये दुर्लभ जुइ। उकिं छलपोल रति यासेंकं अति सुन्दरी थ्व पृथ्वीमण्डलय् छलपोल व नरराजा समान सुन्दर सुन्दरी गनं दइ मखु। जिपिं अनेक थासय् ब्वया जुयाः गनं मखनाः छलपोलपिं निम्ह ह्वनेगु कोसिस याना बिज्याहुँ। कदाचित थ्व ज्या मयात धाःसा छलपोलया जन्म व्यर्थ जुइ धाःगु न्यनाः दमयन्तीं धाल, भो राजहंस, जि बुवाया सभाय् मेमेपिं आमु नरराजाया गुण ज्ञान वर्णनाया थ्व खँ न्यंसां निसें जिगु मन केवल वसपोल जितः स्वामी लायेमा धकाः बांछा यानाः लुमंका च्वना। थुगु खँ सत्य खः। थ्व ज्या गथे जत्न यानाः जिपिं निम्ह ह्वनेगु खः अथे उपाय यायेमाल धाःगु न्यनाः राजहंसं धाल, भो महारानी, थ्व ज्या जिं याये फइ ला? मफुसा जि गथे जुइ? जिगु जीव फुकेत विलम्ब मदु, उकिं जिं याये मछाला धाःगु न्यनाः दमयन्तीं धाल, भो राजहंस, छि छु जीव फुइ, जिगु प्राण रक्षा यानाः जिगु जीवन भिनी। उकिं वसपोल बाहेकं जिं मेपिं भजन याये मखु धयाः हल धकाः छि वनाः धायेगु बखतय् वसपोलं छु आज्ञा दत उगु लिसः ज्वनाः छिं याकनं थन झायेमाल धाःगु न्यनाः राजहंसं धाल, भो महारानी, जि अवश्य नं वने। थुज्वःगु ज्या भाग्यं जक जुइ। अय्नं छलपोलं हथ्यानाः जितः लायेगु स्वये मते। वसपोलयाके खँ ल्हात धायेवं छपु निपु म्ये मदु। जितः सत्य बियाः छ्वया धाःगु न्यनाः दमयन्तीं धाल, भो राजहंस, छितः जिं सत्य बी धुन। वसपोल स्वामी लायेमा धकाः चान्हि जुया च्वना। थ्व खँ सत्य खः। जिं मल्हानाः छाय् विलम्ब यानाच्वनागु? जिगु शरीर छिन्न जुइन, याकनं वनाः लिसः हकि धाःगु न्यनाः राजहंसं धाल, भो महारानी, थुलि छलपोलं धासेंलि जि वनाः नरराजा नापलानाः थ्व पुखुलिइ वये। जि वयेवं थौंयाथें एकान्त नापलायेत वयेमाल धयाः बिदा कयाः राजहंस आकाशं ब्वयाः वन। थ्व राजहंस नरराजाया खँ ल्हासेंनिसें दमयन्तीया मनय् अत्यन्त विरहं उदास जुइकाः सखीपिन्त धाल, भो सखीपिं, जितः नरराजा बाहेकं मेव स्वामी काये मखु धकाः प्रतिज्ञा याये धुन। मेव पुरुष ब्यूसा अवश्य जिं प्राण त्याग याये धकाः सखीपिं नाप खँ ल्हानाः थःगु छेँय् वनाः महा दुःखं च्वन। थ्व स्वयाः सखीगणपिन्सं फयाथें बोध बियातल। थुगु बखतय् नरराजा राजहंस गुबलय् वइ धकाः उजाहानय् उखें थुखें स्वया च्वंगु बखतय् राजहंस ब्वया वयाः उजाहानया पुखुलिइ जूवःगु खनाः मतिइ अति चञ्चल यानाः न्यन, भो राजहंस, छ वनागु कार्य सिद्ध जुल ला कि मजू, गथे जुल धाःगु न्यनाः राजहंसं धाल, भो नरमहाराज, जि वनागु कार्य सिद्ध मजुइकं गथे लिहां वये धाःगु न्यनाः नरराजां धाल, भो राजहंस, गथे सिद्ध जुल धाःगु न्यनाः राजहंसं धाल, भो नरमहाराज, जि अनेक जत्न यानाः छलपोल बिना मेव स्वामी काये मखु धाय्‌का वये धुन। आः मां थें याना बिज्या हुँ धाःगु न्यनाः नरराजां धाल, भो राजहंस, थःम्हं यानागु ज्या थःम्हं धकाः सिद्ध यायेमाः। छिं याःगु ज्याय् मेपिन्त जस बीगु अजोग्य, उकिं जिगु बिन्ति दु, याकनं दमयन्ती व जि नापलायेगु जत्न यायेमाल। जिगु निंतिं हानं छधू वनाः दुःख सियेमाल धाःगु न्यनाः राजहंसं धाल, भो नरराज, छलपोलं थुलि हथाय् यासेंलि जि दमयन्तीयाथाय् वने धकाः राजहंसं ब्वया वन। थुगु बखतय् दमयन्ती महादुःखं च्वनाच्वंगु खनाः भीमराजां सखीपिन्के न्यन, हे सखीपिं, दमयन्तीया मनय् छु दुःख जुयाः थथे च्वन धाःगु न्यनाः सखीपिन्सं धाल, भो महाराज, पुखुलिइ म्हिता बिज्याःगु बखतय् लुँया हें छम्ह वयाः वसपोल नाप खँ ल्हाना बिज्यासांनिसें दुःख मन याना बिज्यात। लिपा जिमिसं न्यनागु बखतय् जितः स्वामी नरराज बाहेकं मेपिं मयः मेपिन्त बिल धाःसा प्राण त्याग याये धाल। भो सखीपिं, उकिं जक जूसा छाय् दुःख मन यात? जिं दमयन्तीया स्वयम्वर यायेत प्यंगू दिगया राजाराजापिं ब्वंके छ्वये धाःगु न्यनाः सखीपिन्सं दमयन्तीयात धाल, भो महारानी, छलपोलया पितां प्यंगू दिगेसं पत्र छ्वयाः राजाराजापिं ब्वंके छ्वयाः छलपोलया स्वयम्वर न्यायेका बे धाःगु दु। थथे छलपोलं दुःख ताया बिज्याये मते धकाः सखीपिन्सं अनेक प्रकारं बोध बियातल। थुगु बखतय् भीमराजां दमयन्तीया स्वयम्वर याये धकाः दिसा दिसापतिं निमन्त्रणा पत्र बियाः च्वय्‌का छ्वत। थुगु बखतय् दमयन्ती राजहंस लिहां वइ धकाः कुण्डिनपुरया पुखुलिइ सखीपिं तापाकं तयाः थः याकःचा च्वनाच्वंगु बखतय् राजहंस ब्वयाः पुखुलिइ जूवःगु खनाः दमयन्तीं धाल, भो राजहंस, झाये धुन ला? छि झासांनिसें जि नये त्वने बांलाक छुं इच्छा मदु। केवल थुगु ज्या सिद्ध मजुइ धकाः नुगः मछिंका च्वना। आः ज्या सिद्ध जुल मखु ला धाःगु न्यनाः राजहंसं धाल, भो महारानी, ज्या सिद्ध जू मजू गथे धाये, तर नरराजां छलपोल व वसपोल निम्हं गुखुन्हु नापलाये दिं तापाके मते, थुकिया लिसः याकनं बिया धयाहल धाःगु न्यनाः दमयन्तीं मनय् हर्षमान यानाः धाल, भो राजहंस, जि बुवां जितः स्वयम्वर याये धकाः चतुर्दिगेसं पत्र छ्वयाः राजापिं ब्वंके छ्वत। आः वसपोल याकनं बिज्याके माल। जिं चान्हि वसपोल लुमंका च्वनागुलिं उइ थें जुयाच्वन धाःगु न्यनाः राजहंसं धाल, चतुर्दिगे पत्र छ्वःगु खःसा वसपोल तुरुन्त बिज्याइ। जि वने म्वाःल धाःगु न्यनाः दमयन्तीं धाल, भो राजहंस, छिं आमथे धयादी मते धयाः थःम्हं क्वखायातःगु मोती माः त्वयाः राजहंसयात क्वखाय्‌काः थः सखी सहितं दमयन्ती राजदरबारय् वन। राजहंस जक नरराजायाथाय् वने धकाः ब्वया वन। थुगु बखतय् नरराजा उजाहानय् च्वनाः राजहंस गुबलय् वइ धकाः आय् बुयाच्वंगु बखतय् उजाहानया पुखुलिइ राजहंस थ्यंकः वःगु खनाः नरराजां न्यन, भो राजहंस, दमयन्ती नापलायेगु दिं ठेकाना दय्‌का वये धुन ला धाःगु न्यनाः राजहंसं धाल, भो नरमहाराज, जिं ठेकाना दय्‌का मवयाः दमयन्तीं छु धयाहल धाःसा, जि कन्हय् स्वयम्वर जुल, छलपोल बिस्तार मयासें याकनं बिज्यायेमाल धाःगु न्यनाः नरराजा लय्‌तायाः थःम्हं क्वखायातःगु रत्नमाला त्वयाः राजहंसयात क्वखाय्‌काः धाल, भो राजहंस, छिगु दयां थ्व ज्या सिधल, आः जि वनेत्यल धाःगु न्यनाः राजहंसं धाल, भो नरमहाराज, जिगु भाग्यं छलपोलपिं निम्ह सिकें मान्य काये धुन, आः जि वनेत्यल धयाः बेला कयाः राजहंस थःगु छेँपाखे ब्वयावन। नरराजा जक दमयन्तीया स्वयम्वर याःथाय् वने धकाः बिज्यात। थुगु बखतय् भीमराजां अनेक राजापिं वइ धकाः स्वयम्वरया सामग्री माक्व तयार याना बिज्याःगु बखतय् पूर्व, दक्षिण, पश्चिम, उत्तर आदि अनेक दिशां राजा राजापिं थ्यंकः वःगु खनाः भीमराजां यथायोग्य प्रमाणं शिष्टाचारं मान्य यानाः थाय् थासय् डेरा बियातल। थ्व स्वयाः नारद मुनि, पर्वत मुनि निम्हं स्वर्गय् इन्द्रया थासय् वनाः धाल, भो देवराज इन्द्र, मर्त्यमण्डलय् विदर्भ देशय् भीमराजाया पुत्री दमयन्ती रानी असंख्य बांलाः अति सुन्दरी, थ्वसपोलया कन्हय् स्वयम्वर याइगु जुल। थ्व दमयन्ती छलपोलयात जक जोग्य जुल, मनुष्य लोकयात जोग्य मजू। उकिं छलपोलयात कयाः बिज्याहुँ धयाः मुनीश्वरपिं निम्हं थःथःगु आश्रमय् ल्याहां बिज्यात। थुगु बखतय् इन्द्र, अग्नि, यम, वरुण प्यम्हं छगू मत सराः यानाः दमयन्ती लाकेया निंतिं स्वयम्वर याःथाय् बिज्याःगु बखतय् लय्‌सं नरराजा व इन्द्रलोक नापलानाः थ्व नरराजाया रूप खनाः इन्द्रादि देवलोकपिं सल्लाह यात। थुज्वःम्ह नरराजा दमयन्ती खन कि झीत धाइ मखु। थुकिं नरराजायात इन्द्रादि देवलोकं धाल, भो नरमहाराज, छलपोल सत्यवादी महादाता, जिमिसं छता वस्तु फ्वने धाःगु न्यनाः नरराजां धाल, भो इन्द्रादि देवलोक, छलपोलपिन्सं गुगु इच्छा यात उगु इच्छा, उगु आज्ञा दय्‌का बिज्याहुँ, जिके दुगु जिं बी ज्यूगु खःसा अवश्य नं बिये धकाः सत्य प्रतिज्ञा धाःगु न्यनाः इन्द्रं धाल, भो नरमहाराज, दमयन्तीया निंतिं जिपिं थन वया। छ दमयन्तीयाथाय् वनाः जिपिं प्यम्हसं छम्ह वर्णन याये माल, धाः वने माल धाःगु न्यनाः नरराजां धाल, भो इन्द्रादि देवता, जिं नं दमयन्तीया स्वयम्वर याःथाय् वनेत जि दूत जुयाः गथे वने धाःगु न्यनाः इन्द्रादि देवतां धाल, नरराजा थुज्वःम्ह जुयाः थःम्हं सत्य प्रतिज्ञा याःगु खँ मखय्‌के ला अजोग्य जुल धाःगु न्यनाः नरराजां थ्व खँ खः भालपा धाल, भो इन्द्रादि देवता, छलपोलपिनि आज्ञा थें जि वने, तर दमयन्तीयात अनेक लोकजनं पिकातःथाय् जि गथे दुहां वनाः खँ ल्हाये धाःगु न्यनाः इन्द्रं धाल, भो नरमहाराज, छलपोल दमयन्तीयाथाय् बिज्याःगु बखतय् सुनां मखनीगु वरदान बिये धुन धाःगु न्यनाः नरराजा दमयन्तीयाथाय् वने धकाः वंगु बखतय् दमयन्तीयाथाय् थ्यनाः नं नरराजायात सुनां मखं। उगु बखतय् नरराजां धाल, भो दमयन्ती, जितः इन्द्रादि देवतां छ्वयाहल धाःगु न्यनाः दमयन्तीं धाल, भो महापुरुष, इन्द्रादि देवतां छु धकाः जिथाय् छ्वयाहल धाःगु न्यनाः नरराजां धाल, भो दमयन्ती, इन्द्र, अग्नि, यम, वरुण थ्व प्यम्हसं छम्ह वर्ण याये माल धयाहल धाःगु न्यनाः दमयन्तीं धाल, भो महापुरुष, देवता तःधं खः, अथे नं देवता व मनुष्य अजोग्य, थ्व खँ जिगु न्ह्यःने धाये मते धाःगु न्यनाः नरराजां धाल, भो दमयन्ती, इन्द्र स्वर्गया राजा, अग्नि न्ह्यागु ज्या याःसां मदय्‌क मज्यू, यम तःधंम्ह राजा, वरुण जलया राजा, थुज्वः थुज्वःपिं देवताया खँ मन्यने अजोग्य, थ्व प्यम्हसं छम्ह अवश्य वर्ण याये माल धकाः अनेक प्रकारं धाःगु न्यनाः दमयन्तीं धाल, भो महापुरुष, जिगु प्रतिज्ञा दु कि नर कि अनर कि जल प्रवेश कि अग्नि प्रवेश कि पासं चिना कि पवन धारण यानाः प्राण त्याग याये। थुगु प्रकारं दमयन्तीं धाःगु न्यनाः नरराजां धाल, भो दमयन्ती, छं जिगु खँ ल्हात। अग्नि प्रवेश याये धाःसा अग्नि थःम्हं वयाच्वन। लखय् दुब्वानाः सी धाःसा वरुण थःम्हं वयाच्वन। पासं गःपतय् चिनाः सी धाःसा यमराज थःम्हं वयाच्वन। पवन धारण यानाः प्राण त्याग याये धाःसा इन्द्र थन वयाच्वन। छं प्रतिज्ञा गन दनि थुलि नरराजां धासेंलि दमयन्तीं धाल, भो महापुरुष, नरराजा बाहेकं मेपिं जितः स्वामी काये मखु धकाः प्रतिज्ञा दु। आमु छुं खँ ल्हाः वया छ सुं? गनं वया थथे दुहां वया धाःगु न्यनाः नरराजां धाल, भो दमयन्ती, नरराजा धयाम्ह जि खः। इन्द्रया वर लानाः सुनां महंक दुहां वया धाःगु न्यनाः दमयन्ती मुसुं न्हिलाः लज्या चायाः क्वछुनाः जुरुक्क दनाः छखे वन। थथे दमयन्ती मानय् मजूगु स्वयाः इन्द्रादि देवलोकयाके वनाः नरराजां धाल, भो इन्द्रादि देव, छलपोलपिन्सं धाःथें अनेक जत्न यानाः दमयन्तीयात धयागु बखतय् देवता तःधं खः। अथे नं देवता व मनुष्य गथे विवाह जुइ? थ्व खँ अयोग्य। जिं नरराजा बाहेक मेपिं वरण याये मखु धकाः धाल धकाः कंगु न्यनाः अन्तर्यामी देवतापिन्सं धाल, भो नरराजा, छं फक्व जत्न याःगु खः, मजिल, छु याये, आः छ स्वयंवरस हुँ धयाः इन्द्रादि देवतापिं थःथःगु आश्रमय् बिज्यात। थ्व स्वयाः नरराजा स्वयंवरया थासय् वंगु बखतय् दिगदिगया राजापिं सकलें वयाच्वन। उगु बखतय् इन्द्रादि देवतापिं नरराजाया रूप थें यानाः नरराजा नाप च्वन। थुगु बखतय् भीमराजां थः स्त्रीयात धाल, भो स्त्री, पुत्री दमयन्ती विमानय् तयाः थ्व राजापिं सकलें क्यने माल धाःगु न्यनाः रानी दमयन्तीयाथाय् वनाः धाल, भो दमयन्ती, छं बुबाया आज्ञां छ विमानय् च्वनाः चतुर्दिगया राजापिं वयाच्वंथाय् स्वया धाल धाःगु न्यनाः दमयन्ती विमानय् च्वनाः चाःहिलाः स्वयाः राजापिनि कुलशील सीकेया निंतिं सरस्वती आराधना याःगु बखतय् प्रत्यक्ष जुयाः आज्ञा दय्कल, भो दमयन्ती, जितः छाय् सःता? धाःगु न्यनाः दमयन्तीं बिन्ति यात, भो माता सरस्वती, थ्व राजापिनि कुलशील सीकेया निंतिं आराधना याना धाःगु न्यनाः सरस्वती थ्व राजा दुझ्वःम्ह दुझ्वःम्ह धकाः सकस्यागु कुलशील कनाः दमयन्तीया चरित्र स्वये निंतिं थथे स्वती अन्तर्ध्यान जुयाः बिज्यात। थथे दमयन्ती राजापिनिगु कुलशील बिचार यानाः स्वःगु बखतय् नरराजा न्याम्ह दया च्वंगु स्वयाः आश्चर्य चायाः थ्व गथे न्याम्ह पुरुष नरराजाया रूप, आः जिं ग्वथाय् गथे वर्ण याये धकाः दमयन्तीया मनय् महासन्देह जुयाः अन्दोर चित्त सरस्वतीया स्तुति यानाः दमयन्तीं धाल, हे परमेश्वरी, जिं नरराजा पुरुष काये धकाः निश्चय यानाच्वना। जिगु सत्य फुके मते, जिगु थ्व सत्य रक्षा यायेमाल। छलपोलपिन्सं थथे याना बिज्यात धाःसा निश्चय थ्व प्राण त्याग याये जुल धासेंलि सरस्वती आकाशवाणी जुयाः आज्ञा दय्कल, भो दमयन्ती, छं बाछा यानाम्ह वर्ण याये दइ, प्राण त्याग याये म्वाः। देवता प्यम्हेसिया मिखा फुति फुति याइ मखु, ह्वाया किचा दइ मखु, थ्व स्वयाः वर्ण या धकाः आकाशवाणी आज्ञा जुया बिज्याःथें न्याम्हेस्यां मिखाया न्ह्यः किचा स्वःगु बखतय् नरराजाया जुक्व मिखा फुति फुति यात। थ्वया जक ह्वया किचा दत। थ्व चिन्ह स्वयाः नरराजायात दमयन्तीं स्वांमा क्वखाय्काः सय्वा धयाः लज्या चायाः क्वछुनाच्वन। थुगु बखतय् देवतापिं सन्तोष जुयाः नरराजायात वरदान बिल, भो नरराजा, जिपिं सन्तोष जुये धुन। आः छं गन गन प्रतिज्ञा यात अन अन जि वये, गन गन छ च्वन अन अन शुभ जुइ धकाः इन्द्रं वरदान बिल। हानं अग्निं वरदान बिल, भो नरराजा, छं गन इच्छा यात अन जि वयाः प्रत्यक्ष जुइ, हानं जिथाय् छ वये मफयेमा धकाः वरदान बिल। हानं यम व वरुणं वरदान बिल, भो नरराजा, छं गन इच्छा यात अन जल दइ, छं गुगु वस्तु थिल उगु वस्तु सुगन्धित जुइ धकाः देवलोकं आशीर्वाद ब्यूगु न्यनाः नरराजां तथास्तु धयाः साष्टाङ्ग प्रणाम यात। थुगु बखतय् इन्द्रादि देवतां धाल, छ सन्तान याकनं दयेमा धकाः आशीर्वाद ब्यूगु स्वयाः चतुर्दिगया राजाराजापिं सकलें थःथःगु देशय् लिहां वन। इन्द्रादि देवलोकपिं नं स्वर्गलोकय् बिज्याःगु बखतय् कलि व द्वापर निम्ह लँपुइ नापलानाः इन्द्रं धाल, भो द्वापर, कलि, छपिं गन वनेत्यना धाःगु न्यनाः निम्हय्सियां धाल, भो देवराज, जिपिं दमयन्तीया स्वयंवरसं वनेत्यनागु धाःगु न्यनाः इन्द्रं धाल, भो द्वापर, कलि, दमयन्ती नर राजायात स्वयंवर याये धुंकल, आः छाय् वनेत्यना, लिहां हुँ धाःगु न्यनाः कलिं धाल, थ्व नर राजायात श्राप बे धाःगु न्यनाः इन्द्रं धाल, भो कलि, छंगु श्राप छन्त तुं जुइ धयाः प्यम्ह देवतां स्वर्गलोकय् बिज्याःगु बखतय् कलिं द्वापरयात धाल, भो द्वापर, आः थ्व नर राजायात जिं सह याये मखु, अवश्यं नरया राज्य भ्रष्ट याये जुल। थ्व नर राजाया जू म्हितेगु अति प्रेम दु, उकिं जू पासा प्रवेश जुयाः छं जितः सहाय बियागु धाःगु न्यनाः द्वापरं धाल, भो कलि, छंथाय् जि अवश्य याये धयाः निम्हसिया छगू मन तयाः निषध देशय् वनाः नर राजायात पियाच्वन। थुगु बखतय् भीमराजां विवाह सामग्री, यज्ञशाला इत्यादि सम्पूर्ण तयार यानाः पुरोहितं यज्ञ होमादि याकाः ब्राह्मणपिन्सं वेदपाठ याकाः अनेक मंगल उत्सव प्याखं हुइकाः म्ये हाय्काः माक्व विधि यानाः शुभ लग्नय् भीमराजां थः पुत्री दमयन्ती नरराजायात कन्यादान बिया बिज्यात। थुलि धुंकाः पुरोहित ब्राह्मणपिन्त सुवर्ण दक्षिणा बियाः इच्छा भोजन याकाः सन्तोष यानाः बिज्यात। हानं अनेक प्याखं दाफा आदि कीर्तन गायनीपिन्त अनेक भोजन खर्च बियाः सन्तोष यानाः छ्वत। थथे विवाह विधि धुसेंलि रात्रिया समय नरराजा दमयन्ती शयन यानाः अनेक सुख भोगं राजहंसया खँ ल्हानाः रानी हन। प्रातःकाल जुसेंलि थःगु नित्य कर्म आदि धुंकाः नरराजां ससुर पिता भीमराजायाके बेला फ्वन। उगु बखतय् भीमराजां थः म्ह्याय् दमयन्तीयात सखी सहितं अनेक सुवर्ण द्रव्य आपालं बियाः हानं नरराजायात सल किसिया रथ सहितं अनेक सुवर्ण द्रव्य आदि बियाः बिदा बिया बिज्यात। थुगु बखतय् नरराजा दमयन्ती सहितं अत्यन्त हर्षमान यानागु थःगु निषध देशय् ल्याहां बिज्यानाः देशय् थ्यंकाः सिन्दुर जात्रां राजदरबारय् दमयन्ती नाप सुख भोग यानाः धर्मनीतिं न्याय यानाः प्रजा प्रतिपाल यानाः आनन्द राज्य यानाः बिज्यात। थथे च्वंच्वं गुलिछिं वर्ष वनालि दमयन्तीया गर्भ इन्द्रसेन व इन्द्रसेनी निम्ह काय् म्ह्याय् जन्म जुल। थुगु बखतय् कलिं नरराजाया गनद्वनी अन दुःख बी धकाः मौका स्वयाः च्वंच्वं 12 दँ बिते जुयावन। अथे नं द्वंगु अधर्म जूगु छुं मखनाः गथे यानाः थ्वयात फुके धकाः कलिं चिन्तना यानाच्वंगु बखतय् छन्हु नरराजाया नित्यकर्म यायेत न्वसला मकासे वंगु स्वयाः कलिं धाल, भो द्वापर, थ्व नरराजां अशुचि यानाः नित्यकर्म यात। थथे जूगुलिं झीत मौका दत। आः छ कौसी दुबिनाः जितः भिं थें यायेमाल। जि पुष्करयाके च्वं वने धाःगु न्यनाः कौरिस द्वापर दुबित। थ्व स्वयाः कलि पुष्करयाके वन। धाल, भो पुष्कर, छ नरराजाया दास जुयाः छाय् च्वना? छन्त जिं नरराजाया राज्य धन दौलत दक्वं जुलं त्यंका बी। नरराजाया जू म्हितेत्यंगु अति रस दु। जि जू ल्वायेगु अतिकं सयाः जिगु पुरुषार्थ छकः स्व। जि थुसा जुयावये छं जितः जुलेपा छ जू ल्वाः हुँ धाःगु न्यनाः पुष्करं खँ भालपाः नरराजायाके वनाः धाल, भो नरमहाराज, थौं छलपोल व जि जू म्हितेवा धाःगु न्यनाः नरराजां धाल, भो पुष्कर, छं छु पाये त्यना पा, जिं ह्वाये धाःगु न्यनाः पुष्करं थुसा छम्ह पात। नरराजां कौरी ह्वात पुष्करयात पुल थुसाया ह्वाय्‌छिं दां बिल। हानं नरराजां अनेक धनद्रव्य हयाः पात पुष्करं ह्वात सकलें त्याकाः काल। हानं पात हानं नल, पात हानं नल। थथे तुं बारम्बार याःगु खनाः दमयन्ती सहितं मन्त्रीगणपिन्सं धाल, भो महाराज, अनेक धनद्रव्य आपालं फुत, थुलि बुनाः नं म्हिते मगाःनि ला? छाय् हथासं म्हिता बिज्यानाः म्वाःल म्हिते बिज्याये मते, जिमिगु बिन्ति न्यना बिज्याहुँ धकाः अनेक प्रकारं गनाः नं नरराजा मानय् मजुयाः धाल, जि भावि च्वंथें जुइ। थः जक यःथें धाःसां बुइ मखु। छपिं थन हालाच्वने मते हुँ, जिगु राज्यं चाःछि तये तिनि, छपिं ब्यूथें छपिं स्व। थथे धाःगु न्यनाः दमयन्तीं मन्त्रीपिं सकलें महादुःखं वयाः पार्थिव सारथीयात सःताः दमयन्तीं धाल, भो पार्थिव सारथी, महाराजाजु ल्वानाच्वन। जिमिसं गनाः नं मानय् मजू। आपालं धनद्रव्य फुकल। आः जिं भिनिगु मखने धुन। थ्व इन्द्रसेन काय् इन्द्रसेनी म्ह्याय् थःपिं निम्हं जि बौ भीमराजायाथाय् यंका तया थकी। झ्वकं जुलय् पायेत नं लि स्वइ मखु धाःगु न्यनाः पार्थिव सारथीं मचात निम्हं ब्वनाः भीमराजायाथाय् वनाः धाल, भो भीमराजा, थ्व बालखं मचात निम्हं थन तयाति धकाः दमयन्ती महारानी तय्के हल धाःगु न्यनाः भीमराजां अति प्रेमं ज्यू धयाः मचात निम्हं कयातल। पार्थिव सारथी जक ऋतुपूर्ण राजायाके च्वं वन। थुगु बखतय् नरराजाया सल किसि धन द्रव्य फुक्कं पुष्करं त्याका काल। उगु बखतय् नरराजा व दमयन्ती रानीया तियाच्वंगु वस्त्र बाहिकं नील हिल दक्वं पात थ्व नं त्याका काल। राज्य दक्वं पात थ्व नं त्याका कयालिं पुष्करं धाल, हे नर, आः छं छु पाये दनि? थ्व राज्य नापं जिगु जुल। आः छपिं निम्ह स्त्री पुरुष जक बाकी दतनि। आः छपिं निम्हं तिपू यःथाय् हुँ, राज्यया धनी जि जुल धाःगु न्यनाः नरराजा दमयन्ती लाय्कुलिं पिहां वयाः नरराजां दमयन्तीयात धाल, भो स्त्री, आः झी गन वने गन च्वने? थुज्वःगु लज्याया अवस्था जुल। जि देशान्तर वने, छ जुक्व छं बौयाथाय् हुँ धाःगु न्यनाः दमयन्ती बिन्ति यात, भो स्वामी, छलपोलयात जू ल्वाये मते धकाः गनाच्वना, छलपोल मानय् मजू। आः राज्य त्वःताः नं जितः त्वःते त्यन। थ्व ला छलपोलया धर्म। छलपोल मदय्कं जि म्वानाच्वनाया छु प्रयोजन? जि छाय् बौयाथाय् वने? गन छलपोल बिज्यात अन जि वये धाःगु न्यनाः नरराजां धाल, हे स्त्री, छं आमथे धासेंलि थ्व राज्य सन्तु च्वने धकाः स्वचा तक बनिया छम्ह सिथाय् वनाच्वन। थुगु खबर पुष्करं सियाः थ्व नरराजा थ्व देशय् च्वंतले हानं व राजा जुये फु धकाः देशय् च्वय्कल। गुम्हस्यां नरराजायात बास बियातल, वम्हया ज्यू धन सर्वस्व काये धकाः महातय्सं च्वय्की लगय् याःगु न्यनाः नरराजां बनियायात धाल, भो बनिया, जिगु निंतिं छिगु सर्वस्व काये फु। जिमिसं यानाः छितः स्यंके मज्यू। आः जिपिं वनेत्यल धकाः बिदा कयाः वनेत्यंगु बखतय् बनियां बिन्ति यात, भो नरमहाराज, छलपोल राजदरबारय् अति सुखं च्वना बिज्याःम्ह थौं गन दुःख सिया बिज्याये त्यना। न्ह्यागु जूसां न्ह्यागु थजु थनसं बिज्याहुँ धकाः गनाः नं बोध मजुयाः थ्व धन द्रव्य भतिचासां ज्वना बिज्याहुँ धाःगु न्यनाः नरराजां धाल, भो बनिया, जिं धन द्रव्य गथे यंकी? सुनं ज्वनी? जिगु भाग्य थथे जुल, जिं छु याये धकाः मिखाय् ख्वबि तयाः बिदा कयाः वन। थ्व स्वयाः बनियापिं ख्वख्वं खने दतले स्वयाच्वन। थथे नरराजा व दमयन्ती रानी निम्ह स्त्री पुरुष ख्वख्वं जंगल पहाड पर्वतया गयाः वंगुलिं अति प्यास चायाः निम्हसिनं लः जक त्वनाः अथें वनाच्वंगु बखतय् असंख्य बांलाःपिं पंक्षी निम्ह नरराजां खनाः धाल, भो दमयन्ती, लुयापपू जुयाच्वंपिं झंगः खं ला? थ्व झंगः निम्ह लानाः झी पित्याः लंक ला जक नये, पपू जक मिया छ्वये, ध्यबा दय्के धकाः गा ज्वनाः झंगः त्वपुयाः लायेत वन। थथे नरराजां गा त्वपुगु स्वयाः गा नापं ब्वय्के यंकाः आकाशय् च्वनाः झंगलं धाल, हे नर, जिपिं निम्ह द्वापर व कलि तिनि, जि थुसा जुइ छन्त जुलं अनेक द्रव्य धन सम्पत्ति राज्य सुद्धा बुका छन्त राज्य भ्रष्ट यानाः जिपिं निम्ह पंक्षी रूप जुयाः वइच्वना, छं छु जिमित लाइ धयाः ब्वयावन। थ्व झंगःपिनिगु खँ न्यनाः नरराजां धाल, भो दमयन्ती, आः गथे याये? निम्हय्सिया गा छपु जुल। छ मिसा जाति, छन्त गा मदय्क मज्यू। जि मिजं जाति, छुं ल्याः मजूसां थःम्हंगु धकाः गा मदय्काः महा दुःखं वंवं दमयन्तीं धाल, भो प्राणनाथ, जिके च्वंगु गा बापु छलपोलयात कया बिज्याहुँ, गा बापु जिं न्यये धयाः निम्ह थथे हाहां महा दुःखं वने दुहां वनाः उखें थुखें हितु हिलाः नयेत हि लिनाः साग पात जुक्व नयाः दुःख सियाः द्यनेत बच्छि गा नरराजां फायाः बच्छि दमयन्तीं फाया च्वन धकाः कुमारं अगस्त्य मुनियात आज्ञा दय्का बिज्यात। इति श्री स्वस्थानी व्रतकथा कुमार अगस्त्य संवादे नरदमयन्ती वनवास नाम एकोनविंशाध्याय। सिधल। मेगु नं धाये। मखु, थ्व हे मिले मजू। मिले मजू थें च्वं।